स्टूडियो बानावर बिशुनगंज। और छठिया में जे घटिया पर बोलैला के रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला के रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे और तोहनी लानी मंत्रण भी बैठैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया छठिया में जे घटिया पर बोलैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया और छठिया में जे घटिया पर बोलैला के रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला के रे भैया और घटिए पर टाइम मिलेला देला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे ससुररिया से लोकेशन बैठैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया तोहनियो लानी मंत्रणू बैठैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया और छठिया में घटिया पर बोलैला के रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला के रे भैया और ढेर दिन बचे हराऊ देखैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे और सोनू रोहितवा से बतैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे रे भैया छठिया में जे घटिया पर बोलैला कोहे रे भैया पर शादी खैला फोन मनवा कैला कोहे। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।